तुम्हारे दिमाग में एक भी नहीं आती है। अब क्या करें, हमारा दिमाग ही ऐसा है। तुम्हारा दिमाग ऐसा है कि कुछ है नहीं था आपके पास। अब क्या करें, जब दिमाग ही नहीं है तो जेब भी खाली, कुछ नहीं। दिमाग ही नहीं है तो जेब भी खाली है। और क्या? मतलब मैं फिर भी कह रही थी और अब भी कह रही हूँ और कभी भी मैंने कहा था आपसे। हाँ। और आज भी कह रही हूँ। आज भी कह रही हो? हाँ। अरे हमारी तो सुनो कुछ। क्या? कुछ नहीं सुनोगी? क्या सुनूं तुम्हारी? अरे जो हम अभी कह रहे थे। वो तो तुम्हारी फालतू की बात है। देख लो भैया। रोज रोज ऐसे ही करते हो। ये फालतू की बातें हैं हमारी। हाँ। हम कोई काम की बात कहें तो फालतू की बातें, और अपनी बात कहें तो बस सब कछु। अरे शहर जाने की तुम जिद कर रही हो कि शहर जाओ, शहर जाओ, शहर जाओ। अरे हमारे गांव में सब चीजें देखो, सब्जी मिले, मिठाई मिले, कपड़ा मिले। अब शहर जाके करें क्या? और शहर जाने के लिए जो तांगा है हमारे गांव का, वो भी आज तांगे वाला नहीं है, वो कहीं गया है अपने यहाँ। काय में जाओगी? तुम्हारा तो मन ये है कि ये पैदल पैदल जाए और कैसे भी जाए। अरे तो कैसे जाओगी? देखो मेरी जेब में बिल्कुल पैसा है ही ना, एक हो ना। ये तो? ये तो रुमाल है। साला चाहे मुझे इसे बेचना पड़ जाए, अच्छा। पर मैं जाऊंगी तो जाऊंगी। ले, बेच ले यार। रुमाल बेच के। हाँ भैया, रुमाल खरीदोगे? शहर जाना है इन्हें। अरे भैया, चश्मा वाले, रुमाल खरीद लो। अरे ये क्या खरीदेंगे, मैं आगे चल के बेचूंगी। ठीक है, तू बेच ले रुमाल और मुझे चाहे बिक जाए, हो चाहे बिक जाए हरो। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। चाहे बिक जाए हरो। तेरा कुर्ता। अरे भागवान, देख। क्या है? मोटर कार छोड़, मोटर कार छोड़, तू मेरे संग चल। हो चाहे बिक जाए, हो चाहे बिक जाए हरो रुमाल, हो रुमाल, बैठूंगी मोटर और सुनो, चाहे, सुन ले पहले, मैं तोही से कह रही हूँ, चाहे सासू बिको, चाहे ससुर बिको, तुम्हारी माँ, तुम्हारे पापा। ये कोई बात है? और क्या? कोई बात है, बताइए। चाहे सासू बिको, चाहे ससुर बिको, चाहे बिक जाए, कह दूं, कह दूं? कह दो। चाहे बिक जाए नंद छिनार। चाहे बिक जाए, चाहे भैया, ये तो मोटर कार में बैठेगी। हाँ। अनिल भैया कहाँ हैं हमारे? हम उनसे ही बात पूछत रही कि बताओ हम कहा करें। अरे अनिल भैया, किते हो? कहा करो हो? हाँ, अनिल भैया हमसे पूछते थे। क्या? तुम्हें तो मोटर कार में जाना है ना? अब चुप रहो। अनिल भैया हमसे कहते थे कि देख भार के बबुआ शादी करना, जल्दबाजी मत करना। अच्छा, अच्छा, तो मैं इतनी वो हूँ? चुप, हम बात कर रहे हैं, 2 मिनट रुको। तो अनिल भैया हमसे कहते थे कि देख भार के शादी करो, जल्दबाजी में मत करो। मगर कहा करें, हमारे तो घर वाले, पूज्य माता पिता देख ली, शादी कर दी, अब भुगतो बेटा। अरे ऐसी घरबारी मिली मोय, ऐसी घरबारी, ऐसी घरबारी मिली मोय, ऐसी घरबारी। चेहरा गोल मटोल याको, चेहरा गोल मटोल याको, भटकूजनी है भारी, मेरी ऐसी घरबारी मिली मोय, ऐसी घरबारी। रोके मती ना मोय, तू रोके मती ना। ऐसो घरवालो मिलो मोय, ऐसो घरवालो। चेहरा गोल मटोल, रंग देखो भैंसा सो कालो। चेहरा गोल मटोल, रंग तेरो भैंसा सो कालो। मिलो मोय, मिलो मोय, मिलो मोय ऐसो घरवालो, मिलो मोय ऐसो घरवालो। चेहरा गोल मटोल, चेहरा गोल मटोल, रंग देखो भैंसा सो कालो। दिन भर खाट बिछाए के, दिन भर खाट बिछाए के सोवे फरिया फार। दिन भर खाट बिछाए के सोवे फरिया फार। तेने मेरो कर दियो, तेने मेरो कर दियो घर को बंटवार। ऐसी घरवारी मिली मोय, ऐसी घरवारी, ऐसी घरवारी मिली मोय, ऐसी घरवारी। चेहरा गोल मटोल याको, चेहरा गोल मटोल याको, भटकूजनी भारी, ऐसी मेरी घरवारी मिली मोय, ऐसी घरवारी। शिव जी सो समता कहाँ, वो मूरख नादान। शिव जी सो समता कहाँ, वो मूरख नादान। वो देवन के देव है, सुन ले, वो देवन के देव है, वो देवन के देव है, हम कालिया में, फूलों के हथियार, फूलों के हथियार। माथे पे बिंदा लगाए। सुनो, इधर आ। माथे पे बिंदा लगाए, ये बिंदा कोई लगाएगो बिंदी और हमारी घरवाली लगावे बिंदा। गई। बाबा तो कह रहे हैं। हाँ, जब तू हमें भैंसा सो कारो बतावेगी, क्यों जी? एक बात बताओ भैया, देखो अपने अपने सही सही बात बता दियो, का मैं भैंसा सो कारो लगूं? और का? तेरे कहवे से का है? हाँ। पहलवान सब पे। वो तो बहुत बुरा लगे। और फिर वो मेरे संग रहे हैं। हाँ। गई रूस के मायके, लीनी टिकट कटाए। गई रूस के मायके, लीनी टिकट कटाए। गई रूस के मायके, लीनी टिकट कटाए, पान पहचानो नहीं, पान पहचानो नहीं, दिल्ली में गई। अकल की ठस बड़ी भारी, अकल की ठस बड़ी भारी, चेहरा गोल मटोल आंखों, चेहरा गोल मटोल आंखों, भनगुदरी भारी, मेरी ऐसी घरवारी। अच्छा, एक वचन दे मोय। एक ना है, एक और एक 11, और वहां में एक और 111 वचन दे दो। मगर तू मोसे कारो मत कहे, और कारो कहवे के बाद ऐसी बात मत कहे, भैंसा सो कारो, ये कारो। मोय पहले भरो जदी तजूंगी पान। वचन मोय पहले भरो जबी तजूंगी ठान। अब सताओगे नहीं, अब सताओगे नहीं, अपने पकड़ो कान। अपने कान। अरे पंडित जी ने ये कहा था कि तुम और हम अब एक हैं, तो हमारा कान तुम्हारा, तुम्हारा कान हमारा, तो लो पकड़। अब सताओगे नहीं, अपने पकड़ो कान, आजा रे धोखे मतीना, करम को धोखे मतीना, धोखे मतीना, करम को धोखे मतीना। चेहरा गोल मटोल, चेहरा गोल मटोल, रंग जब भैंसा सो कारो। अरे भैया, तुम तो रो रहे हो औरत के मारे और हमारी शादी ना हुई, हम बड़े दुखी हैं भैया। तुम्हारी शादी ना हुई। धन मिल जाए, दौलत मिल जाए, और चाहे मिल जाए कितनी कमाई, सब दुनिया बेकार है मित्रों, जब तक घर में ना होए लुगाई। अबे देखी ना है हालत। और ये जीनो है बेकार। तुम्हारो? और क्या है? अरे सुनो। क्या? एक वो हमारा पड़ोसी है ना, लल्लू राम। लल्लू राम। अच्छा। बाकी हालत हमसे भी ज्यादा खराब है। लल्लू राम, अरे ओ लल्लू राम, अरे घर से निकल आ, तेरी बात चल रही है प्यारे, तेरी बात चल रही है। राम राम, राम राम, राजी रह, राजी रह। देख भैया तेरे बारे में क्या कह रहे हैं, सुन। और भैया जीनो है बेकार जाके घर में ना लुगाई। घर में ना लुगाई, बारड़ुआ की आफत आई। आज घर में ना लुगाई, बारड़ुआ की आफत आई। भैया, भैया जीनो है बेकार जाके घर में ना लुगाई। भैया, अगर साँच माच की ना है तो हमने की ऐसो करें, हमारे एक मित्र है कुम्हार। दौड़े दौड़े हम तो।